सेनुरा के लजिया बचाई लिहले बीरना, दुश्मन के माटी में मिलाई दिहले बीरना। सेनुरा के लजिया बचाई लिहले बीरना, दुश्मन के माटी में मिलाई दिहले बीरना। सोना चांदी नहीं हमरा माथे के सिंगार होखे, तब ले चली जब ले दुश्मन न चूर होखे, तब ले चली जब ले दुश्मन न चूर होखे। काहे? काहे कि ई सिंदूर होखे, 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 ई सिंदूर होखे। भारत माता की जय, भारत वीरों की जय। लोक रंग सुरों के संग का इस स्पेशल एपिसोड खास तौर पर समर्पित बा हमार सेना के जवान के, हमार सेना के उन वीरन के जे अपन साहस के बल पर, अपन पौरुष के बल पर मरले दुश्मन का छक्के छुड़ा देहलेन, दुश्मन के माटी में मिलाए देहलेन, दुश्मन के सरेंडर करले पर मजबूर कर देहलेन। तब उहे वीर जवान, उहे माटी के लाल पर समर्पित बा हमार आज का ये स्पेशल एपिसोड, जौना के आप सब के बीच लेके हाजिर बानी जा हम सीमा शाही और हम बानी संतोष राय। तो चलिए कार्यक्रम के आगे बढ़ावल जाए और हमार कार्यक्रम में जौन गवैया लोग आयल बाड़न, उन्हों लोग बन ठन के आयल बाड़न और देशभक्ति के रंग में बिल्कुल रंगल बाड़न। और आज ऐसन ऐसन गीत गवनई सुनाई हैं कि आप लोग भी देशभक्ति के रंग में एकदम रंग जाई हैं, डूब जाई हैं, सराबोर हो जाई हैं। तो चलो कार्यक्रम के आगे बढ़ावल जाए और इनका लोग का परिचय करा देवल जाए। तो सबसे पहले जोरदार तालियों से स्वागत करें बनारस की रंजना राय जी का। रंजना जी बताएं का हाल चाल बा? ठीक बा, सब ठीक बा। तो आज देशभक्ति का जज्बा दिल में ले के आए हो कि नहीं? हाँ, लेके आल है। बिल्कुल। तो आज गीत गवने अच्छा होई? होई। बिल्कुल बिल्कुल, बहुत अच्छा होई। बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत स्वागत बा। तो यही के साथ ही अब कार्यक्रम में अगले गायक का स्वागत कल जाए जे आइल बान मोहम्मदी खीरी